नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। आज की वीडियो में आप मन के फिर से स्वागत है। तो संगवारी हो, फिलहाल मस्त वहाँ चाहिए ना, काय करत हस बता न गा? मैं हाँ अनानास काटत हँव। तो हम काय कर बोला हम? काटत हे। खाबो। ओला ना कल के लाए रहे नहीं संगवारी हो। घूमे बर तिहे लाए रहे। मीठ होही। खट्टा मीठा। अब अइसने मौसम में आथे ना, अब बरसात के दिन में। कल माहौल में का रहते, ले रहते, तो बात जरूरत ही है तो। तो काली मैं निकले एक बार नहीं, फोन लगात रहे मैं तोला, तो उठाए नहीं, ते धान लेहूँ कहा देस का ना? धान लेहूँ उसे कहा देना तो सामान लीसे, टाइम हो सामान ले बर। ओ संगवारी, कल ना धान ले बर गे रहे नहीं, तो मतलब धाने अवेलेबल नहीं भई है, हम का बोलथे दुकान में का आरंग के, हव, तो नहीं बनिस हे। तो मस्त अभी ना बनात खात हन, मस्त अभी खात नहीं हन गा, अभी मतलब काटत हे वा। छीलत हे माने। छीलत हे। एला बोबे त जागे थे कहिथे ना एला। एक दो हर वही दिखत नहीं। कति हे? हाँ। दे हाँ। पूरा ऐसे खोस देबे तो जाग जथे, फिर वो नहीं होवे का तो ये टूट गया फोंका। फोंक ऐसे में जगोरा रही, इसीलिए हम फोंक ले काट के बेचते। तो जगह मत की बोलो, इसने काट के बेचते। तो सबके यहाँ ऐसे कटे कटे जाते हैं। हाँ संगवारी, कमेंट में बताना अपन हो, कौन कौन मतलब इसने जगह रहे। हमन जगह होते न, फिर इसने जाग गिरी है एक ठन, एक जार का है ना वो? जाग गिरी से एक देरी जगवाते हैं तो। तो संगवारी हो, मस्त अभी ना एते भाजी बनाही। शाम के टाइम होय भाई, हो शाम के टाइम होय और भाजी ल टोरे का ना हो, का भाजी है माय है? रंग बिरंग के। रंग बिरंग के? किसने रंग बिरंग के? हमारी भाजी, पटवा भाजी, अउ चेज भाजी तको हे, चेज भाजी को में खेरहा भाजी हे, सब मिक्स हे। ये हंसिया में धार नहीं जैसे लगथे मोला तो। धारे नहीं है, छिलावे नहीं अच्छा से। धार कैसे नहीं करे सब? धार करके रखना चाहिए ना, हैं? रगे वो हंसिया थे अभी। हाँ। और संगवारी हो महान। जल्दी खा के सिवा रहे नहीं है, काली चे काट रहे थे, एक ठन रात के नहीं दे। महान ही आज पानी भरे एकदम डौर डौर के। ना? कहाँ पानी भरे? डौर डौर के हो। टमाटर के पानी भरे। वो तीन को तिल तिल। एक बाल्टी भर लाने। एकर सेती ढंग से उठा नहीं सकत है। तो संगवारी हमन लाए रहे नहीं, ते वाला तो एकदम खराब हो चुके हवय एकदम, देख ना। और दे थोड़ा एकदम ताजा लगत है, ऊपर से एकदम ठोस लगथे भाई ये ते। वो अंदर ले छिले के बाद नहीं पता चलथे कैसने रहिथे ते। तो लेडीज एकदम ताजा कीस गा, त लाए मैं दोनों लोगों ने शहर। और 67 रुपये लगे भैया, करा खतरनाक महंगा, देखने दे, पूरा खराब हो गया। ये वीडियो देखथे ना हो तो मतलब ओकर नो है, एती हे में नहीं याद रहे न, का कहिथे पंचमुखी महादेव, वो मेर के हरे। अच्छा हाँ, वो जो माटी से ना ये। हाँ। अब्बड़ कन कोठरी से पंचमुखी महादेव रोड के पार रहिस हवय। इती, यही पार रहिस हे। हाँ, यही पार रहिस हे। तो संगवारी एक ठन ये वाला झोल, चाहे होल छोल भांची, इसको भी छोलो, फिर हम लोग खाएंगे मस्त। ये मस्त है, फोटो खींचे के लिए। एकदम मस्त है, ताजा। ले धर दे इसने, थंबनेल पर तान डाला है। इसको हम लोग काट के खाएंगे मस्त। ये मेरे कटाल नहीं था। इसके बाल कट रहे हैं, देखो। बोले, "का काटा था?" तो फिर सिरवा ना, फिर नहीं खा सकता था। सब वो सिरवा दे फिर, फिर काली खराब हो जाता है। हाँ। ले भाई, कैसे काली करबे, वो थोड़ा ताजा भी है ना। चल संगवारी, आज ना माला जनौला पूछना एक ठन, एको ठन जनौला जानथस मा? जनौला, जनौला, का जनौला? तोर जमाना के, पहिली के। नहीं जाना। हैं? नहीं जाना। बता ने एको ठन, तुमन बने जानथो। का जनौला? संगवारी पता है मन मतलब ना, ओल्ड जनरेशन के रहेगा, तो हमन थोड़ा भी नया जनरेशन के लइकन हमन, त हमन ला ज्यादा जनौला पता नहीं ना। तोला पता है एको ठन? नहीं। तो बोले एको ठन बता ना। मोला नहीं। मोला ये वाला पता है भाई। का वाला? वही, का कहिथे का? का राजमहल का एक दरवाजा वहां से निकला, शंभू राजा वाला। ये वाला बस मोला बता। तोला एक महल का दो दरवाजा, वहां से निकला शंभू राजा, बता का हरे? का हरे? का हरे बता तो। बता ना। बता ना। एक महल का दो दरवाजा, वहां से निकला शंभू राजा। का हरे? का हरे बता। का हरे वो? बताओ तो। नाक? त ले न बता न ते एको ठन जनउला। नहीं आया। का चक्की मक्की वाला का, का है? एक ठन मोर दादी है ना, पूछे रहिस हे, कइसे कइसे। अउ का चक्की चक्की वाला घलो कथे का, का है जनउला? ते नइ जानबे मस्त वो पहिली के दोहा मन ला। दादी आवे मुड़ा वाली है ना हमर घर, तब ऐसे अच्छा। जनउला पूछता हमन। पूछा। अब मैं कहत रहेंव, एला बने आत होही, अइसे के जनउला। है? ले, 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 ले। ले न बता न जल्दी। शर्माथे भाई, ये देख ना इधर। तो भाई मस्त सब कट चुके हे भाई, है ना? ये दे। बढ़िया है एकदम। जब आट क्या? वो है, खराब हो गई एक ठन। अब इसके नानी को दे रहे हैं। चिल्ला के ना, ए ले मम्मा दाई अइसे है क्या? मम्मा। ए ले मम्मा। नहीं मम्मा दाई अइसे कही। ए ले नानी, ए ले नानी, अइसे है क्या? नो? धर ना, धरे बैठ रही। त? ए ले। बस वही कहलाथे, धरे बैठ रही। अब बने गोठियाल नहीं आ। तो चल रख ना, मैं नहीं खाऊँ अभी मैं। दांत भोथला जइसे दादा। चल, हाँ। ते खा, मस्त। हाँ। संगवारी जय जोहार छत्तीसगढ़। नहीं खा। चांद नहीं खाऊंगा हाथ, है ना? तो वही मस्त खाते हैं। तोला मिठाई नहीं जइसे लगथे मोला। नहीं मिठाई ना? खट्टा लागिस ना अब्बड़ के? नहीं, खट्टा बने। खट्टा लागिस मोला तो। नहीं है ज्यादा खट्टा। खट्टा मीठा है, खट्टा मीठा। एकदम खट्टा। मीठा भी खट्टा नहीं। खट्टा मीठा रहथे। मीडियम साइज है। मीडियम। Medium size? Medium है, मीडियम। मीडियम साइज है कहा। मीडियम स्वाद है। तो संगवारी फिर आ रहा है। मस्त। ये जुगाड़ू वाला। नाट से खाए बर एला गड़िया डरिस, है ना? हो, अब ये होकर रह जाए। अब पूरा संगवारी पता है, अब मूर्ति वाला काम चालू होही। और का बोलथे, उल्लू वाला हरे, मजा आते रहे ना काम मती वाला। हाँ, पूरा पैरा पूरा भाई फील गे हवय, पानी गिरे गिरे, काली तक अरे पानी गिरे भाई, खतरनाक वाला है। और पूरा पानी पूरा भर चुके रहिस हवय ओमा चुमड़ी में, मतलब ये मा, झिल्ली में। हाँ, तो चलो, हाथ वाथ धोथन। तो संगवारी भांची मस्त अभी ना पूजा आरती करत हवय, है ना, और माँ ना मस्त खाना वाना बनात हवय। जय श्री शंकर। तो चलो, आप मन ल दिखात हूँ मैं, माँ ना मस्त खाना के तैयारी करत हे। ये दे चावल, देख बताओ, सुबह करना मतलब मोटा चावल रहिथे और रात करना पतला चावल। हाँ, और चूल्हा में बनाथस वो? चूल्हा में बनावत हे, चूल्हा में ये दे। पता संगवारी, चूल्हा ना दे में नहीं, तो चेयर हन गे हे। ये दे, ये दे। कभी भी मतलब ना, वो दलफा उधर सकथे। तो बने न छापते सो गई से। अरे? रसगुल्ला बचे रहिस। कल के बचे रहिस रसगुल्ला है तो। वो, ये देख, खा। खा ना, खा ना। नहीं, खा ना, खा ना, खा ना, खा ना, खा ना। खा ना, खा ना, खा ना। कैसे लगते हैं बताइए ना, कैसे लगते हैं? तो संगवारी मस्त। मोला इलायची। ये दे, मैं खात हूँ निकाल के भाई, निकाल के खात हूँ। ये देखो। इलायची खाबे? का है? नमकीन वो बना रहे हैं ना। वो वाला बचे है। वो दिन क्या? हाँ। अच्छा लगता है। हाँ। मस्त। हैं? मस्त। हाँ। हैं? नानी खाथे आइसक्रीम। हो, मोल देव तो आइसक्रीम वो अच्छा लगता है। अच्छा लगता है आइसक्रीम? है ना? तो संगवारी अब ना। का सब्जी बनाबे नानी? का बनाही बता तो। भाजी बना। भाजी है दिखत है वा। घर में देख बताओ, जब भी बारी में ना भाजी ज्यादा अवेलेबल रहिथे, भाजी, खेड़ा और भांटा अउ धनिया मिर्ची तो नहीं होगा ना? हाँ। होथे? होथे। तो जो बाजार में गई हते बेचाय बर बता। नहीं तो तुमन बोल कहाँ है ना? नहीं तो होथे तो नहीं होथे के काम। सब होथे। देख, हमर घर ना का बोलथे, भिंडी, भिंडी बहुत पहले रिहिस हवय। अभी ना का बोलथे, एक चीज बताओ, ये रही, देख, एक तो ना सेमी रहिथे, नार वाला, है ना? और हव, का बोलथे, आप मन ला दिखाए नहीं, ये का बोलथे, ऐसे गड़िया वाला, तो हव, वही ला करही, मतलब करे भाई, है ना? और नार जाए सेमी है? तो सेमी हो। एक ठो सेमी रहिथे, खीरा रहिथे, खीरा भी नार वाला रहिथे, है नहीं? मोला पता नहीं है, फिर नान नान रहा नहीं, मतलब 3-4 साल हो गए भाई बोए, है ना? तो नारे वाला रहा भाई, ये खीरा भी है, हाँ। तो मतलब ओ दरी देखे रहे मैं, हाँ। और तुम्हारे घर जगह से नहीं बोए के ना? हमारे घर हवय। तुम्हारे ब्यारा में रहिस ना? बड़े पापा मन बोथे। अच्छा। भाजी। तो संगवारी कमेंट में बताना है ना, काकर काकर बोथव, खीरा, मखना, तुमा, अउ का है, नार, करेला, जतने भी है ना। तो संगवारी फिलहाल मस्त यही में एंड करथन वीडियो ला, मिलथन अगले वीडियो में। और वीडियो कैसे लगे कमेंट में बताना, और लाइक सब्सक्राइब बिल्कुल कर दो भाई हो। सब्सक्राइब होवत नहीं है, और होवत ना तो अटक गए हवा, और शॉर्ट्स में तो जाबे नहीं करत भाई। तो संगवारी फिलहाल मस्त यही में एंड करथन वीडियो ला, मिलथन अगले वीडियो में। अभी के लिए नमस्कार, जय जोहार।